तमे मो विषय किछि कहबोनी कहबी प्रिया हेले मते गोटे कथा भाबुछ प्रिया को कथा जानि छ जदि हम प्रेम को तुम बापा स्वीकार न कले प्रिया हमर कोन हेबो ई पागल मो बापा बहुत भला मो बापा ना मो कते सबले रखंती तमे सेति पई ना जमार चिंता करनी सत्य प्रिया हां ए श्रावण हां तमे ना आज भारी सुंदर से देखा जाउछ सतरी हां प्रिया मन भरी तोर रूप सुंदर कथाटी तोर भारी मधुर देखा मन हुए अधीर न लागू प्रिया तोते कहार नजर ए श्रावणी चाली रे तो पद्म फुटे हसरु झरुछु महु चाली रे तो पद्म फुटे हसरु झरुछु महु कथाटी तोर कोकिला रखु कहि दिया धन थरे आई लव यू ओरे साथी रे मन दिली साथी रे जहाँ मु खोजुथिली पाइछि आज रे हसुआछि जना गाए फगुण देखिया मोरा प्रेम मिलना प्रेम ऋतुर ए मीठा स्वप्न पाई गलिया चिताते सत जन्म पाई तुमरे ओरे साथी रे मन दिली तो तेरे जहाँ मु खोजुथिली पाइछि आज रे आरे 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 ओरे साथी रे मन दिली तो तेरे जहाँ मु खोजुथिली पाइछि आज रे हसुआछि जना गाए फगुण देखिया मोरा प्रेम मिलना प्रेम ऋतुर ए मीठा स्वप्न रे पाई गलिया चिताते सत जन्म पाई तुमरे आरे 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 सरती देखी सपना पाई गली आज तो तेरे मोह खुशी मोरा घर सा देखी दे तो नारे सरती देखी सपना पाई गली आज तो तेरे मोह खुशी मोरा घर सा देखी दे तो नारे ना काई किया तो पकड़े जाई थी आज राती आगे बिना तो निसरे आरे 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 आरे
କିଛି କଣ ଏଠି କଣ ଚାଲିଛି? ପ୍ରେମ ବାଃ ଭାରି ପ୍ରେମ। ଶ୍ରାବଣୀ ଘରକୁ ଚାଲ। ବାପା ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ବାପା, ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ମୁଁ ଋତୁରାଜକୁ ଭଲ ପାଉଛି, ଭୁଲ ଋତୁରାଜକୁ ବାହା ହେବା ପାଇଁ ଯେ ବାପା ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି। ମୁଁ ଗୋଟେ ଅନାଥ ଝିଅକୁ ଆଶ୍ରୟ ଦେଇଛି ଆଉ ସେ ଝିଅ ତା ବାପା ବିରୁଦ୍ଧରେ କର୍ମ କରୁଛି। ବାପା ତମେ ସେମିତି କହ, ମୁଁ ଜାଣିଛି ତମେ ମିଛ କହୁଛ। ମୁଁ ଋତୁରାଜକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ତମେ ସେମିତି ମତେ ଅନାଥ ଝିଅ ଆରେ ମୁଁ ଜାଣିଛି, ମୁଁ ପ୍ରେମ ଶବ୍ଦ କଣ ଜାଣିଛି, ପ୍ରେମ ଅର୍ଥ କଣ ଜାଣିଛି। ପ୍ରେମ ହେଉଛି ଈଶ୍ୱରଙ୍କ ବରଦାନ, ପ୍ରେମ ହେଉଛି ପରିଣୟ ରସ। ସେ ଧନୀ ଗରିବ ଉଚ୍ଚ ନିଚ ଭଲ ମନ୍ଦ ଆରେ କିଛି ଜାଣେ ନା, ତାର ଯୋଆଡେ ଇଚ୍ଛା ସେଆଡେ ଚାଲିଯାଏ। କିନ୍ତୁ ପ୍ରେମ ଖରାପ ନୁହଁ, ପ୍ରେମ ଶବ୍ଦ ଖରାପ ନୁହଁ। ତୁ ଯାହା ସହିତ ପ୍ରେମ କରିଛୁ ସେଇଟା ଗୁଡ଼ିକ ପାଇଁ ଗୋଟେ ଭୁଲ ନିଷ୍ପତ୍ତି। ସେ କିଏ ଜାଣିଛୁ? ତା ପରିଚୟ କଣ? ତା ବାପା ମା କିଏ? ସେ ଜଣେ ଗୋଟେ ଜଙ୍ଗଲ ଡାକୁର ପୁଅ, ସେ ଜଣେ ଆତଙ୍କବାଦୀର ପୁଅ। ଗୋଟେ ବାପା ଝିଅଟିଏ ପାଇଁ କେତେ ଖୁସି ହୋଇଥାନ୍ତି। ତା ଝିଅ ଦିନେ ଭଲ କାମ କରିବ, ସେ ଭଲ ଶିକ୍ଷା ଅର୍ଜନ କରିବ ଆଉ ସେଦିନେ ଭଲ ମଣିଷଟି ହେବ। କିନ୍ତୁ ଆଜି ମୋତେ ଏଇ ଦୃଶ୍ୟ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି। ଚାଲ ମୋ ସହିତ ତୁ ଘରକୁ ଚାଲ। ଏବେ କହିଲା ପରା ପ୍ରେମ ଧନୀ ଗରିବ କିଛି ଦେଖାଯାଏନି। କାହିଁକି ମତେ କାହିଁକି ମନା କରୁଛୁ? ଆଉ ତାଙ୍କ ବାପା ହେଲେ ଆତଙ୍କବାଦୀ, ହେଲେ ଏଠିରେ ତାଙ୍କରି ଦୋଷ କଣ ଅଛି? ତୁ ବାପା ସାମ୍ନାରେ ଜବାବ ଚାହୁଁଛୁ? ମୋ ସହିତ ତୁ ଘରକୁ ଚାଲ। ତାଙ୍କୁ ମନ ପ୍ରାଣ ହୃଦୟ ଭଲ ପାଏ, କେମିତି ବା ତାଙ୍କୁ ଛାଡ଼ିବି? ସମୟ ପଡ଼ିଲେ ନିଜ ବାପକୁ ଛାଡ଼ି ଦେଇପାରିବ, ସେଇ ପ୍ରେମିକକୁ ଛାଡ଼ି ଦେଇପାରିବନି। ପ୍ରେମର ମାନେ ହଉଛି ସେଇ ପୁଅ। ହେଠି ତମ ବାପ ଝିଅର ସେଇ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ଭଲ ପାଇବା କିଛି ନାହିଁ। ଏମାନଙ୍କ କଥା ମାନୁନି, ଏମାନେ ହଉଛି ଭଲ ଲୋକ ନୁହନ୍ତି। ଭଲ ବଡ଼ କଲା ସେମାନେ ମୋ ପାଖକୁ ମୁଁ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛି ସେ ପରା ମୋ ଆତ୍ମୀୟ ବନ୍ଧୁ। ତୁ ଚାଲ ଘରକୁ ଚାଲ। ସେ ପୁଅକୁ ଛାଡ଼ିବୁନି, ପୁଣି ଥରେ କହୁଛି ଭଲରେ ତାକୁ ଛାଡ଼ିଦେ, ନଚେତ୍ ତୋ ବାପାର ମାନ ସମ୍ମାନ ଇଜ୍ଜତ ପାଇଁ ଆଜ ଆସିନି, ସେ କାହାରିକୁ ବି ବରଦାସ୍ତ କରେନି। ମୁଁ ତୋକୁ ଏଠି ଶେଷ କରିଦେବି। ତାକୁ ଛାଡ଼ିଦେ ଶ୍ରାବଣୀ। জীবনের জীবন তু দেহ ছাড়ি জানা, দেহ ছাড়ি জানা। ଯିବାକୁ ନାହିଁ ମୋର ଆଉ କିଛି ବାହାନା, ଆଉ କିଛି ବାହାନା। ଆଖିରୁ ଲୁହ କାଟିରୁ ଲହ
मोरा राते जाना आखिर लुहा छाती लुलाओ मोरा राते जाना ए दुनिया सफर माने कुछ बुझना मनर जीवन देह चढ़ी जाना देह चढ़ी जाना जीवक नहीं मरा आउ किसी बहाना आउ किसी बहाना संपत्ता जग बाजताए कहीं गड़ा हुए कहीं किसी गड़ा हुए पाई चढ़ी बंद बाकी घड़ा कहीं बही जाए घड़ा कहीं बही जाए साथी तेरा तो सखी करा तो सुखी साथी तेरा तो सखी सागरा करा तो सुखी मरुभूमि पानी तो पे मिलेना जीवन देह चढ़ी जाना देह चढ़ी जाना जीवक नहीं मरा आउ किसी बहाना आउ किसी बहाना आउ किसी बहाना ले भणजा ए छुआटा तो मरी गला ले और बंची कि नाही आउ सेई महामंत्री चंद्रकांतटा भी ता झियकु गोई अरे हाँ बाबा हाँ हे हे सामान्य छोट सेई समय बैमरी ऊपर को हाथ उठेथिला हे दे प्रति मुहूर्त रे मरिबो सेई सामने भाई प्रतिदिन प्रति मुहूर्त रे मरिबो साई बाकी रहिगला सेई चंद्रकांत सेई चंद्रकांतटाकू आमे एई राज्यरू जदि तोड़ी देबा ताहले एई राज्य सिंहासने आपण विराजमान करिबे अरे हाँ बाबा हाँ सेई चंद्रकांत को हई राज्य बाहर कर देले बहाई देबे हई राज्य राजा साइदार छे विलंब कहीं भणजा एथर चली जीवा आमे सेई महामंत्री निकट अरे हाँ बाबू हाँ अरे जला श्रावणी कौन कल प्रिय कौन कल अरे भल पाई प्रेम करी तुम आज मत एकुटिया छाड़ी चली गल प्रिया अरे मु कौन दोष करी सतरे प्रिया मु तुमको भावी नी एमती अधा बाटर छाड़ी चली जीव बोली हेले मु कौन करी प्रिया सत श्रावणी तुम बिना एक मुहूर्त भी बंची हबनी प्रिया प्रेम कर शिखी देल आधा बाटर छाड़ी चली गल दुई दिन सुख दे सब दिन पाई दुख दे चली गल प्रिया दुख दे चली गल हाय हृदय कहीं प्रेम कलु सदर कौन प्रेम एत कष्ट भाई केमिति करबी प्रिया तुम बिना बंची पारिबिनी प्रिया जीवंता मरी जीवी